तो नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके होली स्पेशल जीजा साली की मेटर। बहुत बढ़िया गीत की रचना के बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर दी तनी तो गाना एकदम होली में धमाल मचाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मनपसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रउआ के नया-नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे सीजनली कोनो प्रकार के मैटर रउआ लिखवाओ होखे, बेहिचक रउआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फुल गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे। पहले मेल के पार्ट बा। आरे लइनी गुलाल मलवाइल तू गाल जनी भागयलोता हो, लहिनी गुलाल मलवाइल तू गाल जनी भागयलोता हो, जीजाजी बर्दाश्त न होता हो, तोहर पिचकारी बमोटा हो, जीजाजी बर्दाश्त न होता हो, तोहर पिचकारी बमोटा हो। तो भैया मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी हो और उम्मीद करता नहीं कि मुखड़ा रुआ सबके जमल हो। अगर मुखड़ा पसंद बा तो फुल गीत लिखवावे खतरा बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कौनो प्रकार के मैटर हुआ लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। चैनल पर पहली बार आइलो के भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भैलू तो क्षमा चाहत नहीं भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।